एक बात सै स्याणी। बाबू के गुजरे पाछे मैं तो जिम्मेवारियां तै ही फारिग होया हूँ। यो भाई बराबर का कर दिया संजय, सारी मौज होगी। पर मेरे एक बात समझ में नहीं आंदी, इस बुढ़िया का सुभाव मेरे तो पसंद ही नहीं, के बात है? तो के बात होगी, नई नई आई है, इब्बे बिचारी नै इतना ज्ञान कोन्या, अर छोटी है। ना, के नई नई होती, न्यू हाथ में थाली खोस्या करके को। मेरे तो इसका सुभाव जमा भी समझ में कोनी, एक धेले का व्यवहार नहीं करती या। तो के बात होगी? अर थमनै तो बेरा है, पाछे माँ तो थी कोन्या, अर इसे संस्कार तो माँ ए दिया करे, बाप नै कड़े इतना ज्ञान होवे है। अरे माड़ी मोटी खुद की भी तो समझ होंदी होगी। अक यो तो बहाना हो गया, माँ नै तो संस्कार कोनी मिले, हैं? अर व्यवहार तो मन्नै भी पसंद कोन्या इसका, सीधे मुंह तो बातें कोन्या करती। अर मैं तो खुद थारे तै न्यू कहण नै हो रही थी, अक संजय नै कह द्यो, इन्नै समझा देगा। अरे स्याणी, क्यों खामखा उसकी भी भड़क आली बात करी, टेंशन ले जाएगा, तन्नै बेरा है। क्यों, इसमें टेंशन आली कौन सी बात होगी? म्हारी तो या मानै कोनी। मैं कहूंगा उसनै थोड़ी सी, वो समझेगा घणी, खामखा घर में रोला हो जाएगा, वो हाथ ठा देगा नी स्याणी, मुश्किल हो जाएगी। दबी रहण दे बात नै। ठीक सै, जुकर थमनै अच्छा लागै, पर देख लियो, एक दिन थम अर थारा यो नरम सुभाव लेके डूबेगा हमनै। अरे कम में बात ना है, जो कुछ है ना, नरमाई में ही है। जितना बर्दाश्त करे ना, उतना ही सर पे चढ़े माणस। सीळा करके खाणा चाहिए। हाँ। लड़ाई झगड़ा में कुछ ना है स्याणी। घर में नौकरानी बणा के धर राखी है। हे बुढ़िया, के बड़ गया था इसमें को? किमे कोनी बड़या, कित जा रहे थे? हाय, आलू उल्लू बाल लिया करां थे इसमें, क्यों फोड़े थी बता इसनै? तो न्यू क्यों बोलण लाग रही है? अर खेत में जा रहे थे, बता के तो गए थे तेरे ते। किस तै बता के गई थी? क्यों झूठ बोले है? काम तै डरती हांडो हो। ए बुढ़िया, इब संगवा लेंगे काम नै, अर आगे बता के चले जाया करां, कम में बात रहण दो, संगवा लोगे, संगवाण आले पहले कित जा रहे थे? प्रीति, शर्म कर ले थोड़ी बहुत, तेरे जेठ लागे हैं। फेर लागे है तो के करूं? तो घूंघट ना पल्ला ना, अर चल, घूंघट की भी शर्म ना होया करे, बोल तो ढंग तै ले। मैं तो ढंग तै बोलूं, जो ढंग के काम करो तो थम। स्याणी, क्यों बुरा मानै है? बुढ़िया तो बोले इसा है, दिल की बुरी ना है या। ये मीठी मीठी बात ना मारो, भीतर नै होके काम कर लो दोनों जणे। तू काम की चिंता ना करे, तेरे आण तै पहला भी हम काम करया करते, अर हम तो इब भी कर ल्यांगे। कोई बात कोनी बुढ़िया, संगवा ल्यां काम नै तो हम। बाकी न्यू कहूँ, भले घर की बहू बेटी है ना, न्यू ना करया करे, दाऊ हंसी खुशी रहा कर बावली। क्यूकर मन्नै बेरा है, क्यूकर रहा कर, क्यूकर ना। घणे चोचलेबाजी मत करो, भीतर नै होके काम कर लो दोनों जणे। ये चोचले कोन्या बावली, ये छोटी छोटी चीज है ना, बड़ी मुश्किल तै अर मेहनत तै जोड़ी है हमनै। मेरा बाप मरे पाछे तन्नै के बेरा किन दर्दां तै, तकलीफां ताड़ दी पहुंचे हम। चलो। और मैं मन्नै बेरा भी कोनी पाड़ना, भीतर नै हो ल्यो नै। कोई बात कोनी। यार, इस ढूंढ नै माटी में ना मिला, मैं तो या बात कहूँ। अब स्याणी, मैं तो इज्जत आले। सुणै है के? ड्यूटी पर जाऊं, गाड़ी की चाबी की। थोड़ी देर मेरे धोरे भी बैठ जाओ, सारी हाण काम काम दिखे जा है। ले, बैठ गया, बोल। बस मैं आपनै न्यू देखणा चाहूँ। आज तो देख्या ही ना हूँ के। फिर देख्या है तो इसका के मतलब होया? यार, मैं लेट हो रहा हूँ। पहले न्यू बताओ, नाश्ता बना रखा था, कर लिया आपने? तन्नै घाल के दिया? ये लो। मैं जूठा ना खाया करता। ओ, मेरा जूठा ना खाओ। अरे कद बाद में? मजाक करूँ, मन्नै वार होण लाग रही है। फिर काम ही कर लो, आप जाओ। यार, तू बुरा क्यों मान्या करे यार? यार, इसी बात थोड़ी ना है, मैं शाम नै जल्दी आऊंगा। ना, काम कर लो, काम जरूरी है आपने। लुगाई। अरे, जितना जरूरी काम है ना, उतनी जरूरी तू भी है। मन्नै अच्छी ढाला बेरा है। अक फिर मेरा मैं जरूरी हूँ ना, तो काम पर कोन जाना है फिर? तू पागल हो रही है के? अरे, काम करे बिना किसकी बाजी है? बाजी है, मन्नै नहीं बेरा के बाजी अर के नहीं। उरे बैठा रहे, मैं पहले बता दी। मैं आज आपनै देखणा चाहूँ कई देर तक। हंसो मत। पागल वाली बात नहीं करा करते प्रीति, तू जल्दी गाड़ी की चाबी बता, फिर मन्नै जाना है। गाड़ी की चाबी तो मैं दे दूंगी, पहले नाश्ता कर लो, अर फिर मैं न्यू कहूँ थी। हाँ, के कह थी? आप कहो तो मैं घर नै जा आऊँ। के करेगी? आड़े जी कोन लाग रहा के तेरा? ना, इसी बात कोना, जी तो लाग रहा है। फिर बाबू की घणी याद आवती। अच्छा। हाँ, और बाबू भी एकला घणा दुखी हो रहा होगा। चल ठीक सै, फिर तू जा आइए। ठीक, मैं जल्दी आ जाऊंगी, घणे दिन ना रह के आऊं। जल्दी? अरे मतलब तड़कै उल्टा आणा है तन्नै, आज जाओगी तो। सच्ची में? हाँ, कह मेरी गेल्या चल, छोड़ दूंगा अड्डे पे। ना, दो चार दिन तो रुक जाण दो। अरे किसी बात करे है, आड़ै फिर घरां भाई भाभी एकले दुखी हो जांगे, मैं तो ड्यूटी पे चला जाऊं सुबेरे। या बात भी थम सही कहो, जीजी जेठ जी दुखी तो होवे है। कोई ना, मैं शाम नै उल्टी आ जाऊंगी इब जाके। न्यू तो डट आइए एक रात। फिर ठीक सै तो। चल ठीक सै फिर मैं फिर नाश्ता तो कर लो। हाँ, मैं नाश्ता करके, गाड़ी की चाबी। चाबी बाद में दूंगी, पहले नाश्ता कर लो। चल ठीक है, ध्यान रखिए, हैं? ठीक। मैं घर नै जाऊं हूँ अर मेरा सामान इन्नै भी ना पाया तो फिर देख लियो, अर उसते बताण की कोशिश भी ना कर लियो, नहीं मेरे तै बुरा कोई ना होगा। हे बोड़िया, तन्नै हम भगवान आगे ना बताण जोगे छोड़े, उसकै आगे तो के बतावां थे। प्रीति, तू चिंता ना करे, आराम तै जा घरां, अर तेरी किसे चीज कै हाथ ना लगावां। ना, हाथ लगा के भी देख लियो, जै थाने बेरा ना लग जा तो। कोई बात कोनी, अर रसोई में सारी चीजां कै तो तन्नै ऊं भी ताला लगा दिया। अच्छा, थारी खातर सारी चीज खुली छोड़ दूं? ना ना, बहम काढ दियो, मेरा नाम भी प्रीति है। तेरा नाम ए नाम प्रीति सै, बाकी काम तो हिटलर आले ही सै इसके। चुप हो जाओ तम, क्यों बातां नै बढ़ाया करो खामखाई। ना ना, बोलण दे। प्रीति, खामखाई बात ना बढ़ाया करे। अच्छा नू बता, कितने एक दिन में आ जाएगी उल्टी? कितने एक दिन में ना, कल सवेरे उल्टी आ जाऊंगी। वो तो मैं बाबू तै फेटण जाऊं एक दिन। ये कोई बात ना, चाहे डट भी आइए हफ्ता 10 दिन, किम्मे ना, संगवा लेंगे हफ्ता आड़ै। कोई ना, संजय जाता होगा गेला। कोई ना जाता गेल। चलो, ठीक है तो। ठीक कोन्या, मेरी बात कान खोल के सुन ले, मेरा कोई भी सामान इन्ने उन्ने ना होना चाहिए। हमने तेरे सामान भीतर ना हो लो, काम कर लो जाके। आ जाओ। ये बोलने लग रही है। किमे ना, मैं तो जीजी ने नू कहूँ थी कि मैं घर ने जाके आऊँ हूँ। घणी स्याणी मत बने, गेट पे खड़े खड़े ना सारी बात सुन ली। अरे तू तो दो मुंही नागण है, मेरे आगे किमे अर मेरे भाई भाभी आगे किमे। या उम्मीद तो मन्ने तेरे तै ना थी। संजय, इसी कोई बात कोनी, कोई गलतफहमी होगी होगी तेरे। बस कर भाभी, गलत ने सहना भी गलत होया करे। अरे भाई, आप तो समझदार थे, आपने भी कदे जिक्रा कोन्या करा अक थारी गेल्या कितनी बदतमीजी से बात करे है। अरे संजय, समझदारी तो लेके बैठ रही है। मैं तन्ने कहूँ भाई, घरां में छोटी मोटी बात तो हो जाया करे, किमे ना, तू माटी गेर इस भाई, छोटी मोटी बात है के? इसने नू कोन्या बेरा, तेरे स्यामी कौन खड़ा है? यो मेरे बाप के समान है, इसके आगे कदे नजर मिला के बात करने की मेरी भी हिम्मत ना हुई। अर तन्ने ये इतने दुखी करे, राखूं कोन्या। तो इसा मन्ने के कर दिया? बाप समान तेरा है ना कि मेरा? मेरा कोन लागे छोटा साला भी। हरामखोर कुत्ती। संजय, पागल हो रहा है के? भाभी, मैं हाथ छोड़ दे। अरे मैं इसे बात तै डरूं था, नुए ना बोलूं था, मैं नू कहूं भाई रहण दे, क्यों घर खराब करे भाई, हाथ जोड़ूं सूं, अरे भाई, रहण दे संजय। इसे घर में मन्ने आग नहीं लाणी, जो बड़े छोटे की काण कायदा नहीं जानता। अरे मेरी बात सुन, इब तो एक दिन खातर जा थी, हमेशा हमेशा खातर चली जा, इस घर में तेरी जरूरत नहीं है। हाँ, हाँ, चली जाऊंगी तो। चल निकल। ना प्रीत। चली जाऊंगी तो फिर। निकल। प्रीत। चली जाऊंगी। ओ भाई। संजय, आज लग हम तेरे आगे नुए जिक्रा ना करां थे, अक खामखाई बात बढ़ेगी, और आज तन्ने वो एक काम कर दिया। भाभी, देख, मेरे पे ना देखा जांता अक कोई थारे स्यामी बोले। तो के बात होगी? अर बालक है वा, इबे उसने इतना ज्ञान कोनी, अक बड्डा ते क्यूकर बात करया करे, बिना माँ की बेटी है, कोन्या समझ। भाभी, देख, माँ तो मेरे सै कोन्या, लेकिन ना, आप मेरे खातर माँ तै भी बढ़ के हो। अर मेरी माँ की को बेइज्जती करेगा, मेरे पे बर्दाश्त कोनी होवे। भाई, कुछ भी हो संजय, तन्ने बोड़िया पे हाथ नहीं ठाणा चाहिए था। अर बेइज्जती तो इब होगी, अपने घर की बात बाहर जाओगी। कोई बात ना भाई, मन्ने जो ठीक लाग्या, वो कर दिया। प्रीति। हाँ बाबू। कित जा बेटा? किते ना, मैं तो चाची होरां घर नै जाके आऊँ थी। तेरे चाची होरे के करेगी बेटा? देख, यो मौसम भी खराब हो रहा है, कोई बूंद बांद लाई जाएगी, खामखा बुखार चढ़ जाएगा। बाबू, बुखार आली तो देखी जागी, जो मेरी भाभी मेरी गेल कर रही है, उसका मैं के करूं? बेटी, उसका के करना है? मैं तो तन्नै एक सलाह दे सकूं, जे मेरी मानै तो। बता बाबू। देख बेटा, इस बात का भी तन्नै बेरा है अक तेरा भाई भी गाभरू हो रहा है। मेरे कहे सुणे तै इतना फर्क ना पड़ेगा, क्यों जब बालक बराबर का हो जाए ना, तो माँ बाप नै सोचना पड़ेगा। तेरी माँ तो सै कोनी, रह गया एक बाप का डाठला। मैं तो तन्नै सलाह लाडो या दूंगा, अक तू जाके अपणे घरां अर उस बटेऊ तै हाथ जोड़ के ना माफी मांग ले। पर बाबू। ए बावली बेटी, पर के होती? जै बटेऊ ना मानेगा ना, तो तेरा जेठ अर तेरी जेठानी बहुत ही बढ़िया है, वे आप मना देंगे अर मेरी लाडो तेरा घर बस्या रह जाएगा। पर बाबू, मेरी के गलती थी जो उसने सब के स्यामी मेरे ऊपर हाथ उठाया? बेटी, गलती तेरी कोनी थी। न्यू कहा करै, बखत बलवान हो सै, अर या टेम घड़ी थी कोई, होगी कहा सुणी। के मतलब बाबू? मतलब यो है, अक बुरा टेम हो चाहे अच्छा टेम हो, आदमी नै दिमाग तै काम लेना चाहिए। सोच समझ के जो चालेगा, उसका घर भी बस्या रह जाएगा और वो दुख भी ना पावैगा। और तू जा, बाकी बात तेरे पे फोन पे करूंगा मैं। बाबू, फोन पे तो बात कर लिए, लेकिन तेरी बात इब मेरे फिलहाल किमे समझ में ना आई। समझ में कोनी आवे। क्यों? अक बात समझण खातर टेम चाहिए है, अर इब अपणे धोरै टेम कोनी। टेम कोनी बाबू, के कहना चाहो आप? या तो मैं कहूँ हूँ कि समझ में कोनी आवे तेरे। तू जा, क्यों आड़ै टेम खराब करण लाग रही है बावली? या तेरी भाभी सै, तन्नै दो और कह देगी, मेरा भी जी बळेगा। न्यू कहा करै स्याणे माणस, अक पीर की साबत अर सासरे की आधी छोरी नै आच्छी हो है। अर दूसरी बात, तेरा धणी है, चाहे पाँ पकड़ लिए, के आंट लागे है? ठीक सै बाबू, मैं आज ए चली जाऊंगी, पैकिंग कर ल्यूं। हाँ, मेरी लाडो स्याणी छोरी, जा, जा, बैग बुग ठा। आ जाओ, थम भी, चा बना दूंगी। मैं चा पी लूंगा, मेरी चिंता ना करया कर। चल, कोनी मानना, मन्नै बेरा है तू। भाभी, इन लत्तां नै तो छोड़ दे, मन्नै को था बाजरे की रोटी पो दे नै, ताती ताती चूल्हे पर खा के फिर चला जाऊंगा। कल बाजरे की रोटी बनाई थी तेरे खातर, कल तो बड़ा बिना खाए चल्या गया तू। कल टाइम ना था मेरे धोरै। कोई बात कोन्या, इब बना दूंगी, इब खा लिए। जल्दी बनाइए भाभी, मन्नै वार हो है। क्यों, वार नै कड़े जाणा है? अर आज ऊं भी संडे है, छुट्टी कोन्या? आज की छुट्टी तो है ऑफिस की, तो मन्नै मोनू होर गेल्या जाणा है, मैं पीलिया लेके जाएंगे अपनी बेबे का, गाड़ी लेके जाणी है। अच्छा। हाँ, इब न्यू है ना, वो तुम कहा करो अक भाई घरां खीर हो अर तो बाहर हो, इस मारे मैं घर तै तेरे हाथ की इतनी रोटी ना खा लूं ना, इतना मेरा दिन नहीं बनता। सारी हाण नै मोनू के पाछे मत हांड्या कर, अपने काम पे ध्यान दे ले, वो खुद तो निकम्मा सै। तो ठीक सै भाभी। Our new बता, पीछे सी जब तू उसकी गाड़ी मांगा था, जब वो तो भाज के नाट गया था, तो इब तन्ने के जरूरत है जाण की? तो भाभी, तन्नै मेरी आत्मा बेरा, मेरे तै नाट्या कोनी जांता। अच्छा। प्रीति, आ गई तू? भाभी, तू पागल है के यार? तू के करण आई आड़ै? जिन पायां आई है ना, उल्टी हो ले। चुप हो जा संजय। अर देख, ये बेचारी आई है, अर तन्ने तो बेरा ना, घर की बहू घर की लक्ष्मी होया करे, नू बेइज्जती ना करया करे। के बरकत होगी कल नै तेरे काम में? भाभी, मेरे काम में बरकत हो अर चाहे ना हो, पर इस लुगाई नै मैं इस घर में कोनी राखूं। के बात, तू कौन है राखण आला? या इस घर में ही रहेगी, अर कम बोल्या कर थोड़ा। भाभी। स्याणा, किसी बावली बात करण लाग रहा है, मन्नै माफ कर दे, होगी गलती। गलती कोन्या, तन्नै अपराध करया है। इसी कोई बात कोनी। अर देख, बेचारी अपनी गलती मांगण लाग रही है, होगी होगी इसके भी अपनी गलती महसूस, कर दे माफ। काल नै फेर या तो रंग दिखावैगी। क्यों दिखावैगी? जै इसने इसे रंग दिखाणे होते तो दोबारा थोड़ी आती, खुद तो आई है ना, तू तो ना ले आया इसने। मेरी तो आत्मा गवाही देती कोन्या भाभी, बाकी आगे थारी मर्जी। कोई ना, आखिरी बार भरोसा कर ले मेरे कहे पर। ठीक। चल तू, मैं तेरे खातर रोटी बनाऊं बाजरे की। प्रीति, अच्छा करया तन्ने तू आ गई। अर देख, इसकी बात का बुरा ना मानिए, इन्ने तो तू जाणे है, निकम्मा है यो। आजा भीतर। अरे मोनू, दो ट्राली रेत की भेज दे यार, बतेरी भरते तो करणा है। नू बता के रेट कर राख्या है? 600 रुपये तो घणे हैं यार। किस तै बात करे तू? मोनू तै करूँ। मोनू तै बिना तो हमने को रेत गेरने कोनी बनता मेरे यार, यो तो आप भाई बाबे मांग्या करे है। फिर के बात होगी बाबू? दुनिया 400 में गेरेगी तो यो 800 रुपये मांगेगा। फिर दे देंगे। क्यों दे देगा? रुपये फालतू हो रहे हैं। तेल भी तो फूकेगा अगला का। फिर तेल फूकेगा तो और 400 में गेरण लाग रे, वो पाणी में चलावै है। फिर बाबू छो में के हो रहा है, तू मंगवा ले जड़ै तै सस्ता मिले। सस्ते की बात न्यू है, यो रेत तो मैं गिरवा दूंगा, ये छड़ी पड़ी है ना, इन्हें ठा के एक ओड़ कर दे, और टेंट लागेगा, दरिया का ब्याह है। और किमे काम और है के बाबू? क्यों, के बात है? मेरे पै कोनी उठे छड़ी छड़ी। अरे थोड़ा सा काम की कह दी, जोर पड़ ग्या तेरे। अरे 300 रुपये मजदूर लेगा, वो पाट जाएगा सारी, एक कानी गेर जाएगा। इसा देवीलाल कै घुल जाए मेरे तो, अक 300 रुपये उसने भी दे देगा, 2 घंटे भी कोनी लागैं नै। ऊं खामखा थोड़ा बहुत देही ना ला लिया करो, मैं गेर दूंगा, क्यों बांगा बांगा देखै है? काम पै कोनी जाणा मन्नै। काम पै कोनी जाणा, यो काम कोनी, काम पै कोनी जाणा। अपणा घर का काम किमे भी करणा हो, माथे में देणी पड़ जाए, दूसरा से किमे कह दे उड़ै भाज। बाबू तन्नै एक बात कहूँ, तन्नै सारी उम्र उल्टे खुट्टे रोपे हैं, ये बेरा ना के करेगा तू? तो मेरा जाम रह मैं तेरा है। मेरी बात सुण, जो कुछ करूंगा ना, तेरे भले खातर करूंगा, ठीक सै? बाबू तन्नै भला तो किसा करया है कोनी, बुरा ए करया है। अर तू वो खूंखार रावण है, तू किसे काबू में ना आण का। चल्या जाओ रे तैं, रावण का हकीकत का भी बेरा है, के था वो के ना, उसकी जुतियां ही होल्ड ना कर सको तम। रावण आला है, मिसालें देणी सीखी, न्यू तो कोनी बेरा रावण के था। सब तै बड़ा विद्वान था रावण, सुणदा जाइए मेरी बात नै, कदे न्यू कहो फेर अक बेरा ना लाग्या था। हाँ, बड़बड़ाई जा इबे। जेठ जी, थारी खातर चाय बणा दूं? हाय बढ़िया। हाँ तो जमा ए कति आराम तै बोलै सै। छो छा कोनी आंदा के तन्नै इबे? ना ना, किसी बात करो हो? और वे बीती बातां नै भूल जाओ थम। आए, हमने तो कदे दिल पै बात ली ए कोनी तेरी। अर देख, नू रहा करै हंसी खुशी, हैं? सारा परिवार में बता खुशी का माहौल रहवै। अर एक सारी हाण घर में कलह का बासा, बरकत भी कोनी हो दो पीस्यां की। कोई ना, आप टेंशन ना लो, आगे तो न्यू ए रहूंगी। हे मेरी माया, बेटी, मैं तो उस परमात्मा का लाख लाख धन्यवाद करूं हूँ, जो तेरे में भी सद्बुद्धि आगी। आए, इस घर नै अपणा घर मानेगी ना, जिबे यो घर बसेगा। अर मानूं हूँ, नया नया बाळक सासरै आवै ना, माहौल के हिसाब तै ढलतियां टेम लाग्या करै, पर इब तो है ना, यो ए तेरा घर सै, अर आड़े तो गुजारा होणा है। नू सोच्या कर, इस घर नै स्वर्ग बणा दूं मैं। इब थम मन्नै और शर्मिंदा ना करो कि मैं अपणी नजरां में गिर जाऊं। ऐसी किमे बात ना है, अर मन्नै कदे गिला शिकवा करया ए कोनी बावली तेरे तै। कर ले काम, चाह नै तो रहण दिए, हैं? और सुंगवा ले अपणा। ठीक है। हाँ बाबू, ये बताओ, जो थम नू कहो थे कि फोन पे बताऊंगा। न्यू बता, तेरी जेठानी जेठ तेरे कहे में है ना? हाँ बाबू, इब तो सारे राजी राजी बोले हैं, मेरे जेठ जेठानी जी, और वो भी। तो न्यू बयान कर। के बाबू? इस घर की जो जमीन जायदाद जो भी है ना, हाँ। सब किमे तेरे नाम करवा ले। के मतलब बाबू? मतलब फेर बताऊंगा तन्नै, इब जो काम कही ना वो कर। नू कुकर कर देंगे बाबू वे? बीरबानी का हाथ में हो है, अक माणस क्यूकर समझाणा है, क्यूकर कंट्रोल करणा है। दरिया चलतर दिखाएंगे और सब किमे अपणा नाम करवा ले, बाकी तन्नै फेर बताऊंगा। बाबू, जमीन नाम मेरे करवाए के हो जाएगा? ए बावली बेटी, जमीन तेरे नाम हो जाएगी, यो घर तेरे नाम हो जाएगा, और सब क्यां नै बेच के पीसे अपणा काबू आ जाएंगे, और ये बन जाएंगे नौकर। बाबू। और मेरी बेटी नै दूसरे ब्याह दूंगा। के बोलण लाग रहे हो थम, पागल होगे के? ठीक बोलूं, गलत कोनी बोलता। मेरी बात नै समझण की कोशिश कर, और आगे की बात तन्नै फेर बताऊंगा। बाबू, दूसरा ब्याह करणा सही थोड़ी करांगे आपां। तो घणी ना बोल्या कर, जितना कहूँ ना उतना काम करया कर। हाँ बाबू, तू सही कह है, मैं अपणे नाम ए करवाऊंगी जमीन। और वैसे भी मैं इस घर तै जमा तंग आ रही हूँ। बढ़िया है बेटी, जो कहूँ ना वो काम कर तू, बाकी फेर बात होगी अपणी। ठीक है बाबू, ये बताऊंगी इन्हें मैं कि प्रीति के चीज है। सुनो। के बात होगी? किमे ना। के बेरा, मन्नै तो न्यू लागै जाणे आप नाराज हो किसी बात तै। ना, किसी बात करे है, मैं क्यों नाराज होऊंगा, मैं तो ठीक सूं। कसम तै एक बात कहूँ, इब तो मैं आप कह्या करते जो ए रहूँ, अगर मेरे तै कोई शिकायत है तो बताओ। ना यार, मन्नै तेरे तै के शिकायत होगी? इब तू ठीक ठाक रहवै है, घर का भी सारा काम करै है, भाई भाभी तै भी ठीक बतलावै है, और के चाहिए होगा भाई? सच्ची में आप नाराज कोनी? कोई रीजन तो नाराज होने का। ठीक है भाई, मैं भी अपने करे पे शर्मिंदा हूँ, मन्नै उस दिन तेरे ऊपर हाथ नहीं उठाना चाहिए था, पर मैं मजबूर हो गया था, के करूँ, तू उल्टी बोलै थी। अर इब तू ठीक रहै है, मैं सारे गिले शिकवे भूल गया। आप तो भूल गए, लेकिन मैं ना अंदर ही अंदर घुट घुट के मरण लाग रही हूँ। क्यों? मैं आपने बता नहीं सकती। के बात है जो तू मेरे तै बता नहीं सकती? क्योंकि आप नाट जाओगे उस चीज नै। किसी बात करण लाग रही है? अरे जो मेरे धोरै है वो सब क्यूं तेरा ही है, अरे मैं क्यों नाटूंगा भाई? फिर एक बात बताऊं आपने? हाँ, तो बता। जो मेरे भाई भाभी है ना और मेरे बाप, उनने मेरी बेइज्जती करी है। बेइज्जती करी है? पर क्यों? किस बात की? उनने मेरे तै न्यू कही है कि तेरा आगे पीछे है ही के, अगर तेरे पल्ले किमे है तो वो है तू नौकरानी बनकर रहवै उनके घर में। पर वे क्यों कहवैं इसा? वे न्यू चाहवै हैं क्योंकि मेरे कोई भी जमीन कागज के नाम कोन्या नै। मन्नै बेरा है आप नाटो कोनी, आप यो घर अर जमीन मेरे नाम करवा दो ना। अरे जमीन तो करा दूंगा, फिर उसका होगा के, के सहारा है? सहारा यो है कि मैं उननै कह सकूं कि मैं नौकरानी ना हूं उस घर में, मेरा भी हक है। Our new भी आपां नै तो पूरा जीवन साथ ही रहना है। जो आपका है वो मेरा, और जो मेरा है वो आपका। बात तो ठीक है, जो मेरा है वो भी तेरा है, और जो तेरा है वो भी। मतलब? मतलब तेरा हो मेरा, मेरा हो तेरा, तू ठीक कहण लाग रही है। अरे बीर मर्द तो भाई गाड़ी के दो पहिए हो हैं, सुख दुख साथ में चालै हैं इनके तो। अरे तू चिंता ना करे, के जमीन की बात और के घर की बात, मैं तेरे नाम करा दूंगा, इसी ए मेरे नाम और इसी ए तेरे नाम, है कि नहीं? या बात तो सही है। थम नाराज तो ना हो इस बात पे? किसी बात करे है? अरे अपनी घरआली तै भला कोए नाराज हो सके है के? हैं? चिंता ए ना करे, वो 5-4 दिन का टाइम लगेगा, कागजी कार्रवाई में न्यू पटवारी जा, फर्द फर्द कढवाऊंगा और ऊपर नाम नै ट्रांसफर करवाऊंगा। और तै ये कागज बनवा के और बस तन्नै तो साइन करने रह जाएंगे। तेरा आधार कार्ड और एक आधा कागज और जरूरी मैं पूछ आऊंगा, अब मन्नै दे दिए। ठीक है। ठीक सै, चिंता ए ना करे, मैं रहा तेरी गेल्या, हैं? ए बावली, छोटी छोटी बात की चिंता करे जागी। अच्छा, न्यू बता, किमे हलवा हलवा बना दे आज तो। बना दूंगी। हाँ, फिर तो के बेरा कदे मिलेगा कि ना। के मतलब? अरे मतलब कुछ ना, तू जाए थोड़ी ना सोचा कर। ठीक सै, ले बना के साइड दे। बना के लाऊं। देख्या स्याणी, ये जो कहावत है ना, झूठी कोनी बना रखी, किसे नै सही कही है, दुख भोगे सुख होया करे। समझाया करदा ना तन्नै मैं, इस बुढ़िया के गैल ना पड़े, आप समझ में आ जाएगी एक दिन इसकै। देख के सुथरी समझ में आई सै, आप संगवा ले सै सारा काम नै। या बात तो थम ठीक ए कहो, इब तो प्रीति तै क्यां ए काम की कहण की जरूरत ए ना पड़ती, सारा काम आपे कर ले है। बेमतलब का बहम हो रहा था तेरै कि बिना माँ की बेटी सै, कोनी आंदा होगा काम। मेरे तो के बहम हो था, पर पहला के थमने भी तो उसकी हरकत दिखे थी, अक मैं न्यारी कहूँ थी। अरे समय अपना आप सिखा दिया करे, अर समय के अनुसार ढल गी बता अपने घर में। ना, चलो ठीक होया, इब भी अक्ल लाग गई। जमा सुथरी मौज हो रही है। मैं तो परमात्मा तै न्यू कहूँ, हे मालिक, ये दिन जाइयो ना और वे संग आइयो ना। किसी बावली बात करण लाग रहे हो थम भी, समझदार हो के, सदा दिन एक से थोड़ी ना रह्या करें। अच्छा, तू के चाहवै है? पहले तो टोटे नै गए सराय, फिर माँ बाप मर गए, दो दिन सुख के आए हैं, रह लेण दे इन्नै। किसी बावली बात ठा ल्यावै, बेरा ए। किसी बात करण लाग रहे हो थम? या के मेरे हाथ में है? ये तो कहण की बात है। और जब मेरा बस चाले ना, मैं तो घड़ी नै आड़े रोक दूं। बस बस, रुक जा भगतणी। और समय किसे का डाटे डट्या करे के कदे, बावली। ना, बाकी जो दिन चाल रहे हैं ना प्रीति के आए पाछे, मैं तो बहुत राजी हूँ। इब भगवान बस एक और सुण ले, जल्दी से इनका बालक और हो जा। हाँ। भाई, वो कुछ ना। कड़े जागा? आगे नै बैठ जा। के कहो था, बता। कुछ ना। के बात होगी? किसे कागज ठा रहा है? बताऊंगा भाई। खा ली थी रोटी राटी तमने? हम लोग रोटी राटी खा के ना, थोड़ा घाम सा लग रहा था बाहर ने, म्हारे बैठ जावां शायद घड़ी। ये क्यां के कागज ले रहा संजय? ये बता दूंगा भाभी, थारे तै लुको थोड़ी ना किसे बात की। किते काम जा रहा था के? सबेरे का इब दिख्या है। हाँ भाभी, काम में जा रहा था। सुना है के? अरे के का, सामने नै बता दे ना, चंगरा होगा के? मस्सा ठीक रहण लग गी सै। अरे तो देवी मंड मारी है भाई, थोड़ा आराम तै बोल्या कर संजय। तो खाऊं पाड़। हाँ जी, के कहो थे? वो काम नहीं कहा था तन्ने? हाँ। वो मैंने करवा दिया है। अच्छा। हाँ, देख उरे ना, उनतै दूर खड़ी है तू। ले इन पर दस्तक दस्तक कर दे तू, और फिर न्यू मान ले सारा काम हो जाएगा। सच्ची? हाँ, साची, और के। ले, एक ताड़ कर दे, आड़े। अरे कोई सामने ही बता होगा कि के चाल रहा संजय यो? हाँ, बताऊंगा भाई। किते बीमा बामा करवा दिया के प्रीति के नाम? तन्ने भी भाई घणे गुट्ठे लगवा लिए, बढ़िया के, के करेगा? म्हारे तै भी बता दे इब। तो भाभी बता दूंगा, इतना तकाजा क्यों करा करा रे काम में तू? सुनो के, ये कागज मन्ने दे दो, मैं अंदर रख आऊंगी। मेरी बात सुन, कागज तो तेरे दे दूंगा, पर न्यू नहीं। देख, जुण से काम खातर ये कागज तैयार करवाए, वो पूरा तो हो जाए भाई। क्या मतलब? मतलब, उनने बुला ले आड़े, और उनके आगे ये कागज तेरे तो सौंप दूंगा, अच्छा भी लगेगा, तेरा भी बदला पूरा हो जाएगा। ठीक है, मैं बाबू धोरे फोन करूँ इब्बे। हाँ, कर। पर मौसा ने क्यों बुलाओ है? अरे म्हारे तो किमे समझ में ना आ रही, बताओगा कि ना? भाभी, इनके घर क्यां नै आ लेण दे, सारी बात समझ में आ जाएंगी। इसका भी दिमाग में बेरा है ना, के घर क्यां नै आ लेण दे, घर के क्यों बुलाए? म्हारे तै तो बताता नहीं। कायल करेगा बता, जाड्डा में त्योहार ऊपर तै साबड़ा खर्चा करेंगे अगली। प्रीति, जा, काका ती अर भाई ती चा पाणी लिया। किसी बावली बात करण लाग रही बेबे, चा पाणी तू बणा, मैं ना बणाऊं। तू बोलण क्यूकर लाग रही है? नू तो देख ले, बड्डे बैठे हैं, तेरा बाबू आ रहा है। सही बोलूं हूँ मैं, ना कि गलत, क्योंकि इस घर की मालकिन हूँ मैं, और मालकिन काम ना करया करे। आए, नू क्यूकर बोलण लाग रही है? चुप रह तू। संस्कार तो कोनी दे रखे हमने तेरे ती। सही बोलूं भाई मैं। और मालकिन आली कौन सी बात आ गई इसमें? तू किसने बना दी मालकिन? मालकिन, इन तै पूछो। संजय, के करण लाग रही भाई, बढ़िया? हाँ भाई, इस घर में ब्याह का आ रही है या, और मालकिन तो सही है। तो फिर भाई घर तो इसे ने संभालना पड़ेगा हमको, सही ना। घर तो ता वहां किमे मतलब भाई ना किमे काम तो नाटा बना ले बढ़िया चा, के बात होगी जा। किसी बावली बात करण लाग रहे हो बार बार में, मैं क्यों बनाऊंगी, बनाओ थाम ए। अच्छा ठीक सै, मत बनावे चा, चा तो मैं बना दूंगी, हाथ थोड़ी टूटा काम करती है ना, पर जबान ने तो लगाम दे ले। जबान ने लगाम या कोन देवे, तम दे लो। क्यों, ये इस घर की मालिक है, और के गलत करे इनने? आपकी बीरबानी का नाम तो जमीन करवाई है। जमीन नाम करो? संजय, के है यो सब? तो जो ठीक लागे मन्ने वो कर दिया। अरे खानाबदोश, कम से कम पूछ तो लेंदा तू। इसमें के पूछना है? और तीनों के तीनों नौकरां की तरह काम करते हो तो ठीक सै, नहीं 1 मिनट में घर तै बाहर कर दूंगी। नौकर तो बढ़िया हम पहले भी थे, बाकी संजय तन्ने धोखा करया म्हारे गेल्ले। अरे यो है नाम दिया कि मेरी वफादारी का, किसी चीज ने नाट्या तन्ने कदे मैं? अरे संजय, तेरे ते तो या उम्मीद ना थी हमने। चल राजी खुशी कर देता इसके सब कुछ नाम, हमने इस बात तो कोई दिक्कत कोनी, पर तू यो काम कर सके है, हमने कदे सपने में भी ना सोची थी। जै किमे दिक्कत ना है तो बेटा न्यू कर, वे कागज ल्या। वे कागज दो। बढ़िया करया भाई, 1 मिनट पर रोड पर ल्या दिया हम तो। चाल श्याणी, रह लेंगे आड़े ए। तलाक के कागज है बाबू ये। के? तलाक के? ये साइन हो रही छोरी के। ओए, मन्ने तेरे ती के कही थी, के करना है? अरे यो के कर दिया तूने? तलाक न्यू होया करे ना। कड़े तलाक होया? कागज पाड़ दिए मन्ने, अर मेरी बेटी उरे रहोगी। घणा स्याणा ना बण। मतलब? या कॉपी थी ओरिजिनल, देखिए रे। हाँ? अर जिस टाइम पे या फोन पे तेरे तै बात करण लाग रही थी ना, अक न्यू अर न्यू कर ले, हैं? मन्ने सुण ली थी मैं। मैं पागल दिखूं जरूर हूँ, पर सूं कोन्या। पर थारे तै तो या उम्मीद कती ए ना थी। तू एक बेटी का बाप सै, अर बेटी का बाप अपणी बेटी नै स्याणी सीख दिया करै, बावली नहीं। अरे तन्ने तो मोल ला लिया इस घर के बदले, इस धरती के बदले। बेचे है अपणी छोरी नै। जा, दे दिया मन्ने तलाक, और किसे तै बेच। ना। के बोलण लाग रहे हो? उरे रहोगी। ये पागलपंती थारी है। के बोलण लाग रहे हो? ठीक बोलण लाग रहा है मनोज, संजय। ना जी। इसतै बार बार मौका दिया मेरा भाई नै, पर इसकै समझ में नहीं आई। किसी बात करो जी? किसे नै सही कही है, कुत्ता की पूंछ नै तो 14 साल फूकणी में घाल दिए, सीधी कोनी होवै। अर हम तो सोचां थे सुधर गई। अरे इब तो इसने इसी हरकत कर दी, इब तो 1 मिनट भी इस घर में ना रह सकती है। बेटा, बालक सै। गिरगिट भी ना रंग बदलती हाण 3-4 सेकंड का टाइम ले है, पर इनने तो एक सेकंड में अपना रंग दिखा दिया। यो जी गुड्डा गुड्डी का खेल कोनी, नू तलाक थोड़ी ना होया करै बातां तै। सुण रे डाढी आले, तू इसका भाई जरूर है, ना तो तेरे में लखण अर ना तेरे बाप में। इसने तो डूब के मर जाना चाहिए। अर तू? सुनो के, गलती होगी, माफ कर दो। ठीक है। मैं किते ना जाऊं। किस बात की माफी मांगे है? जो विश्वासघात मेरे साथ करया उसकी, जो धोखा मेरे भाई और भाभी गेल्या करया उसकी, किस बात की माफी? रिश्तेदार, मैं हाथ जोड़ूं, यो घर बसा बसाया रहण दो। अच्छा रे, घर बसा बसाया रहण दे, तेरे हाथ जोड़े थे। अर जो म्हारे कालजे में या आग तमने लाई है, या क्यूकर बुझेगी? एक तै अर लाख तै ही नहीं राखूं इसने। ना जी। भलाई इस में है, इसने लेके आड़े तै चले जाओ। कित जाऊंगी मैं? एफआईआर भी करूंगा थारे ऊपर मैं। रिश्तेदार, ब्याह तो थारे राखी है, हम कड़े राखांगे इसे, मैं जाणता ए कोना, ना तन्ने जाणता, ना तेरे बाप ने जाणता, ना इसने जाणता। जी कहो ना, हाथ जोड़ां। जी। संजय जो कहोगा ना, वो बात मानांगे हम तो। तेरी हरेक गलती, हरेक गुनाह सब क्यां ढकती रही मेरी भाभी। मेरा भाई तन्ने बेटियां की ढाल राखै था, खुवाण में, प्याण में, उढ़ाण में, पहराण में, किसे चीज में कसर मन्ने भी ना छोड़ी थी, पर तन्ने भी कसर ना छोड़ी म्हारा सारा का दिल दुखाण में। कसर मेरे तै रह गई जी, मन्ने संस्कार मेरी बेटी पै गलत दे दिए, माफ कर दो, गलती हो जाया करे। कहो ना जी, बेटा। दीदी। माफी आली गलती कोन्या कर राखी इसने, म्हारे ती कहा करती, हम कदे कोनी उल्टा जवाब दिया इसने। देखो जी, आगे थम कहोगे ना, उस ढाल रह लेंगे। कहण नै मेरा सुसरा जरूर था तू, था, पर ना। ईब नी, ईब ना लागता मेरा कुछ भी। मेरी बात सुण। ना जी। एक, सुनेगा? सुनेगा? बाप तन्ने बेरा कितनी बड़ी चीज होया करे, बेरा है के? उजड़ता घर भी अपनी बेटी का बसवाया करे। अर तन्ने यू के करया? जै तन्ने किमे चाहिए था ना, हम अपने खून का एक एक कतरा दे देते। एक बार आके म्हारा मुंह माथा फूकता, अक बेटा, हमने इस चीज की जरूरत सै, पर तन्ने यो षड्यंत्र करके घणा गलत करया है। भलाई इस में है, इन्हें लेके लिकड़। ना। चाले। रिश्तेदार, कड़े लेके जावांगे? हाथ जोड़ूं। हम बाबू बेटा दोनों हाथ जोड़न लाग रहे हैं। जरूरत कोना थारे हाथ जोड़न की और ना थारी सहानुभूति की। स्याणा। तलाक हो रहा अपना, कागज दे गया रे। संजय। इन तलाकां नै छोड़ो, कागजां नै छोड़ो। क्यों छोड़ो? रिश्ता रिश्ता ही होवे, न्यू टूटे ना करे। बढ़ाण लाग रहे हो? बात आड़े कड़े दाब दो ना। कर दे माफ जी, इतनी एक हो ना। भाई, किसी बात करण लाग रहा, थारे कहे तो मन्ने एक बार पहले भी माफ करी दिया। रो नहीं सकदे, हੱਸ ਨਹੀਂ ਸਕਦੇ, ਮੁੰਡੇ ਦੁੱਖੜੇ ਦੱਸ ਨਹੀਂ ਸਕਦੇ, ਜੱਗ ਵਿੱਚ ਰੁਤਬੇ ਰੱਖਣ ਦੇ ਲਈ ਹੰਝੂਆਂ ਨੂੰ ਆਪਾਂ ਵੱਸ ਨਹੀਂ ਸਕਦੇ। ਨਾਜ਼ੁਕ ਹੋਵਣ, ਆਪਾ ਖੋਵਣ, ਜੇ ਕਿਤੇ ਰੋਵਣ, ਫਿਰ ਅੰਬਰੀ ਬੱਦਲ ਹਿੱਲ ਉੱਠਦੇ ਨੇ। ਹੋਵੇ ਸਿਦਕ ਨਾਲ ਇਸ਼ਕ ਕਮਾਇਆ, ਹੋਵੇ ਸਿਦਕ ਨਾਲ ਇਸ਼ਕ ਕਮਾਇਆ, ਕਿਸੇ ਦੀ ਖਾਤਰ ਆਪ ਗਵਾਇਆ। ਯਾਰ ਨੂੰ ਰੱਬ ਦੀ ਥਾਂ ਤੇ ਰੱਖ ਕੇ ਹੋਵੇ ਮਿੱਟੀਓਂ ਤਖ਼ਤ ਬਿਠਾਇਆ। ਜਦੋਂ ਸੱਜਣ ਬਣ ਕੇ ਗ਼ੈਰ ਕਮਾ ਜੇ ਵੈਰ ਤੇ ਢਾਹ ਜੇ ਕਹਿਰ, ਜਦੋਂ ਰਿਸ਼ਤੇ ਦਿੱਤਿਆਂ ਢਿੱਲ ਛੁੱਟਦੇ ਨੇ, ਉਦੋਂ